जय श्री माधव, जय श्री माधव, जय श्री सत्यंत माधव। द्वादश अध्याय। दुखित होई सचिपति वृत्रवचने पुणिमाति ताहाकु रणे कले बध। द्वादश अध्याय संवाद। श्री सुखवचन। एमते संग्रामे असुर छाड़िब बोली कले बर। जयरु भल मरण मनरे कला हे राजन। षोलकु धरी वृत्रासुर धाइला इंद्रर उपर। जेमते कैटभ वीर धाइला विष्णुका उपर। जुगांत अग्नि प्राय तेजे से 16 अत्यंत विराजे। वृत्र असुर चूड़ामणि इंद्रको प्रहारिला आणी। घोर शबदर से कला पापिष्ठ मलुतु बोइला। आकाश ग्रह उल्का मान खसी पड़िले तत्क्षण। दुर्जय देखिण असुर भय कंपिले सुर नर। वज्रधरीण देवराज छेदिले तार एक भुज। परिघ ज्ञानियार करे धाइला इंद्रर उपरे। देवराज निकटे जाई सम्मुखे प्रहारिला नेई। इंद्र हस्तु वज्र खसिला अध भूमि रे से पड़िला। देखी अभूत पुत्र कर्म सिद्ध किन्नर देवगण। सकले कले धन्य धन्य इंद्र संकटे छन मन। जेतेक सैन्य इंद्रंकर सकले कले हाहाकार। लज्जारे वृत्रर अग्रते वज्र न नेले इंद्र हस्ते। इंद्रंकु चाहि वृत्रासुर वचन कहई मधुर। मनरे विषाद न कर वज्रधरीण बेगे मार। युद्धया इच्छई जेउ नर जय दुस्तरटी ताहार। जे जन रणे भीम भीतत होई जयर लेस तार नाही। उत्पत्ति पालन संहारी जे प्रभु एहांक ईश्वर। सर्वज्ञ आदि सनातन अखिल पुरुष पुराण। ता बिनु जय बा अजय काहार बोले होई कह। जे प्रभु अखिलर ईश अखिल लोक जार बस। काल स्वरूप से ईश्वर मृत्यु अमृत्यु रूप धर। सकल हेतु से अटई ताहाकु अज्ञान जानई। काष्ठर पितुली जेसन जगत ताहार भियाण। जेमते यंत्रमय मृग प्राणी ता बसे महाभाग। प्रकृति पुरुष जे दुई था बिनु जड़ प्राय होई। सृष्टि करता अबा केही ता बिनु जेतेक अछई। सकल आत्मा रूप सेही अज्ञानी जानिब बा काहि। सेही प्राणी की सृष्टि करी प्रतिपालन को आचरी। ग्रासई काल रूप होई धर्म अधर्म रूप सेही। आयु संपद कीर्ति जेते प्राणीर हुई जुगते। से जाकु प्रसन्न हुई अष्ट ऐश्वर्य तार होई। सुख दुख मृत्यु जीवित ए सर्व ईश्वर आयत। ए घेनी इंद्र सम हुआ सर्ष विषाद को न पाओ। जे सत रजतम जान प्रकृति गुण ए ब्रह्मांड। आत्माटी साक्षी बोली जान से जाकु हुई प्रसन्न। संसारे बध से नुहई सकल पापु से तरई। रणरे छिन्न भुज होई भव इंद्र देख मु अछई। जय बा अजय काहार जानिब के बिना ईश्वर। सरस मुह पशा काठी ए चतुरंग बल गोटी। जीवन होड़ जुआ रणे के जानी के हारे के जिणे। श्री सुखवचन। शुण कहिबा नृपमणि वृत्रर वाक्य इंद्र शुणी। वृत्रकु धन्य धन्य करी हसी बोइले वज्रधारी। इंद्रवचन। ओहो दानव सिद्ध तुहि तेणु तो सिद्धमती होई। सकल आत्मार ईश्वर बजिलु चरण तांकर। जगमोहिनी विष्णु माया दानव छेदिलु तु ताहा। असुर भाव करी दूर कलु तु
ସ୍ୱଲୋକ ଆଚାର ଅହୋ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ବଡ଼ ମୋର ସ୍ୱଭାବେ ରଜଗୁଣ ତୋର ଅଖିଳ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ପତି ତାତହିଁ ତୋର ଦୃଢ଼ ମତି ପରମ ବ୍ରହ୍ମ ହରି ଯେହି ତାତହିଁ ଯାର ଭକ୍ତି ହୋଇ ଅମୃତ ସିନ୍ଧୁରେ ସେ ଜନ କ୍ରୀଡ଼ା କରିବ ଅନୁକ୍ଷଣ କି କାର୍ଯ୍ୟ କୂପ ଜଳେ ତାର ସେ ସ୍ୱର୍ଗ ଭୋଗଟି ଅସାର ବାଦରାୟଣୀ ବାଚ ଅନ୍ୟାନ୍ୟ ଧର୍ମକୁ କହିଲେ ପୁଣି ହିଁ ଯୁଦ୍ଧ ଆରମ୍ଭିଲେ ଅଶ୍ରାନ୍ତ ବୀର ଦୁଇ ଜଣ କରି ଲାଗିଲେ ଘୋର ରଣ ଭୃତ୍ର ପରିଘ करे ଲଇ ଇନ୍ଦ୍ରକୁ ପ୍ରହାରିଲା ଧାଇଁ ପରିଘ ଘେନି ବାମ କରେ ଶବଦ କଲା ମହାଘୋରେ କର ପରିଘ ଏକା ବେଳେ ଇନ୍ଦ୍ର ଛେଦିଲେ ଅବହେଳେ ବୃତ୍ରର ଗଲା ଦୁଇ କର ରକତେ ହୋଏ ଜର ପକ୍ଷ ଛିଡ଼ନ୍ତେ ବ୍ରଜ୍ରାଘାତେ ଯେସନେ ଦିଅନ୍ତି ପର୍ବତେ ଆୟୁଧ ଭୁଜ ଯହୁଁ ଗଲା ସେ ଭୃତ୍ର ମହାକ୍ରୋଧ କଲା ଅଧର ଚାପି କ୍ରୋଧ ଭର ଶରୀର ବିସ୍ତାରେ ଅସୁର ଅଧର ହନୁତା ଭୂମିରେ ଉପର ହନୁତା ସ୍ୱର୍ଗରେ ଆକାଶ ଗଭୀର ବୁଖରେ লিহই কঠোর জিহ্বারে কালর প্রায় দংষ্টমান গ্রাসিব যেহ্নে ত্রিভুবন অত্যন্ত শরীর বিস্তারী ধামই যেহ্নে মহাগিরি পাদে অবনি কম্পাইলা ইন্দ্রর নিকটে মিলিলা ইন্দ্রকু গজেন্দ্র সহিত গিলিলা বৃত্র মহাদৈত্য ସ୍ୱଭାବେ ଗିଳିଲା ଅସୁର ଗଜକୁ ଯେହ୍ନେ ସର୍ବ ବର ଦେଖି ଇନ୍ଦ୍ରକୁ ଗିଳିବାର ବ୍ରହ୍ମାଦି ଯେତେ ସୁର ନର ସକଳେ କଲେ ହାହାକାର ଇନ୍ଦ୍ରକୁ ଗିଳିଲା ଅସୁର ଉଦରରେ ଥାଇ ନାଥ ନୋହିଲେ ଅସୁର ସାଇ ମହାପୁରୁଷ ବର୍ମେ କରି ଯେଣୁ ଯୋଗମାୟା ଆବରି ବଜ୍ରେ ଚିରିଲେ ପେଟ ତାର ଗର୍ଭରୁ ହୋଇଲେ ବାହାର ଆପଣା ବଳେ ଦେବ ବର ବଜ୍ରେ ଛେଦିଲେ ତାର ଶିର ବଜ୍ର ହିଁ ଅତି ବେଗେ ଗଲା କନ୍ଧରୁ ଶିରତା କାଟିଲା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସମ୍ବତ୍ସର କାଳେ ଶିରତା ପଡ଼ିଲା କଟରେ ଆକାଶେ ଦୁନ୍ଦୁଭି ଦକ୍ଷିଣେ ଶବଦ କଲେ ଦେବଗଣେ ଗନ୍ଧର୍ବ ସିଦ୍ଧ ଋଷି ଗଣ ଆନନ୍ଦେ ହରଷିତ ମନ ବୃତ୍ର ଶତ୍ରୁକୁ ସ୍ତୁତି କଲେ ହରଷେ ପୁଷ୍ପ ବରସିଲେ ବୃତ୍ରର ଦହୁଁ ଜ୍ୟୋତିରୂପ ବାହାର ହୋଇଲା ହେ ନୃପ ସକଳେ ଦେଖୁଥିଲେ ରହି ସାଲୋକ୍ୟ ପାଇଲା ସେ ତହିଁ ବୋଲୋଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଇନ୍ଦ୍ର ବୃତ୍ର ଯୁଦ୍ଧ ବୃତ୍ତାନ୍ତ ଷଷ୍ଠ ସ୍କନ୍ଧରେ ଯାହା ଭଣି ସଂସାର ତାରଣ ଏ ବାଣୀ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଷଷ୍ଠ ସ୍କନ୍ଧେ वृत्रवधो नाम द्वादशोऽध्यायः। जय श्री माधव जय श्री माधव जय श्री सत्यंत माधव।